त का हाल बा भाई लोग। आज के फैक्ट बा, डिस्क ब्रेक पर छेद काहे खातिर रहेला। भाई लोग, पहले के डिस्क ब्रेक पर कोई छेद नहीं रहत रहे और जब वाहन रोके के पड़त रहे तो ब्रेक के उपयोग कल जात रहे। तभी प्लेट बहुत ही ज्यादा गर्म हो जात रहा, जेकरा के कोई छू देता तो ओकर हाथ तक जल जाता। और कई बार ज्यादा गर्म होके के वजह से ब्रेक काम भी नहीं कर पावत रहे। ओकरा बाद पतली डिस्क ब्रेक बनावल गई, लेकिन ज्यादा समय तक इस्तेमाल कईला पर पिघल के गाड़ी से अलगे हो जात रहे। ओकरा बाद ब्रेक्स पर छोटे छोटे छेद कल गए ताकि एकरा में से हवा आर पार हो सके, अभी गर्म भी ना हो या ब्रेक ज्यादा समय तक चल सके। का तो इन लोग जाना तारा कि फेविक्विक के स्वाद कैसन हो सकेला। दरअसल भाई लोग, अमेरिका के वैज्ञानिक द्वारा कईल गई रिसर्च जीवन की चिपकावे या जोड़े खातिर इस्तेमाल आए वाले ग्लू पर कईल गई। ओकरा में ये बात सामने आइल कि ग्लू जैसे ही हमनी के जुबान पर गिरेला ओकरा के जलावे लागेला। और फेविक्विक में तक केमिकल होकेला, ओकरा में हमनी के जुबान के स्वाद छिद्र के हानि पहुंचावेला। ओकरा पर एक परत बन जाला जेकरा के हमनी के ग्लू के स्वाद के पता नहीं चलेला। लेकिन वैज्ञानिकों ने सुपर ग्लू या ग्लू पर मिलल केमिकल के आधार पर ही बतौले हैं कि एकर स्वाद हल्का खट्टा और तीखा होखेला। का तो इन लोगन जाना तरह के 1 रुपया के सिक्का पर अंगूठा काहे खातिर होखेला। भाई लोग, आप लोगन 1 रुपया के सिक्का पर ये अंगूठा जरूर देखले होगा, पर एकर काम का होखेला चला जानल जाओ। दरअसल इस सिक्का से पहले मतलब 2004 से पहले 1 रुपया के सिक्का पर गेहूं के निशान होत रहे, जौना की लोगन के खेती खातिर प्रेरित कईल जात रहे। उस समय भारत के सबसे बड़हन काम और सुपर पावर दोनों चीज अनाज रहे। उस चीज के दर्शावे के खातिर पहले यहाँ पर गेहूं के निशान रहे। फिर सिक्का पर अंगूठा के चिन्ह डालल गए, जौना के 2 चीज के बतावेला। पहला, भारत के भविष्य, इस सिक्का भविष्य उज्जवल के खातिर अंगूठा करेला। और दूसरका के सिक्का पर औरत के हाथ है, जौना की महिला के सशक्तिकरण के बतावेला। तो बस भाई लोग, आज की वीडियो यही खत्म करता। अगर तुम्हें लोगन के वीडियो अच्छा लगल बा तो लाइक, सब्सक्राइब एंड कमेंट जरूर कर दी।